सिंध लीडरशिप स्कूल न्यू सईदाबाद जे इदारे पारां तव्हांजो औलाद हिकु नंबर कीअं थींदो जे सर हेठि हिकु रोज़ा सेमिनार मुनक़द कयो वियो, जंहिंमें इदारे जे कराची खां आयल ट्रेनर राव ज़ुबैर ऐं न्यू सईदाबाद स्कूल जे चीफ आमिर चन्ना पारां जदीद तइलीमी तरीक़नि मुतलिक़ तफ़सीली आगाही ॾिनी। हुननि चयो त ॿारनि जी दिलचस्पी जो हुजणु संदनि इल्म जी हासिल करण में अहम किरदारु अदा कंदो आहे। उन करे उस्तादनि खे दिलचस्पी वधाइण लाइ मुख़्तलिफ़ तरीक़ा अचणु घुरिजनि। हीउ इदारो उस्ताद जे उन क़िस्म जी तरबियत ॾींदो आहे त जीअं तइलीमी माहौल में दिलचस्पी पैदा करे मुआशिरे में सुठा शहरी पैदा करे सघजनि, जेके अॻिते हली मुल्की तरक़ी में अहम किरदारु अदा कनि। उन मौक़े ते ज़िले काउंसिल मटियारी जे मेंबर सैयद साहिबुद्दीन शाह, समाजी अॻवान इम्तियाज़ हुसैन मेमन, मुस्लिम लीग फंक्शनल जे अॻवान हाजी वारिस मेमन, मोहम्मद सुलेमान छजर, सिविल सोसाइटी न्यू सईदाबाद जे अॻवान अब्दुल वाहिद उमरानी, वक़ार अहमद लाको, सहाफ़ियन राहिल डायरी, वाजिद मल्ला, असदुल्ला मेमन, रियाज़ कीरियो, अब्दुल जब्बार उमरानी, सतराम दास, कादिर लाखो समेत न्यू सईदाबाद जे मौजूद शहरनि शिरकत कई ऐं सिंध लीडर स्कूल जी पढ़ाई जे मयार जी तारीफ़ कई ऐं मुकमल तावन जो यकीन ॾियारियो।